श्री शिव शरणागत्यष्टकम् ईश्वरं शरणं जामि क्रोधमोहादिपीडितः अनाथं पतितं दीनं पाहि मां परमेश्वर। प्रभुस्त्वं जगतं स्वामिन् वश्यं सर्वं तवास्ति च अहमज्ञो विमूढोऽस्मि त्वं न जानामि हे प्रभो। ब्रह्मा त्वं च तथा विष्णु त्वमेव च महेश्वरः तव तत्त्वं न जानामि पाहि मां परमेश्वर। त्वं पिता त्वं च मे त्वं बन्धुः करुणानिधे त्वं विना न हि चान्योऽस्ति मम दुःख विनाशकः। अंतकाले त्वमेवासि मम दुःख विनाशकः तस्मात् वै शरणोऽहं ते रक्षा मां हे जगतपते। पिता पुत्रादयः सर्वे संसारे सुखभागिनः विपतो परिजातायां कोऽपि वार्तां न पृच्छति। कामक्रोधादिर्युक्तो लोभमोहादिकैरपि तं विनश्यात्मनः शत्रुन् पाहि मां परमेश्वर। अनेक रक्षतः पूर्वे भवता दुःखपीडिता को गता ते दयाचाद्य पाहि मां हे जगतपते। न त्वं विना कश्चिदस्ति संसारे मम रक्षकः शरणं त्वं प्रपन्नोऽहं त्राहि मां परमेश्वर। ईश्वर प्रार्थना स्तोत्रं योगानन्देन निर्मितं य पठति भक्ति संयुक्तः तस्य सह निर्मितम् इति श्री शिव शरणागत्यष्टकं सम्पूर्णम्।